मैं लक्ष्मण कुमार पटेल, ग्राम कंचनपुर सरिया के निवासी हूँ, विकासखंड बरमकेला। और मैं सब किसान मन ला आज किसान दिवस के, रेडियो किसान दिवस के उपलक्ष्य में जय जोहार। मैं जैविक खेती 2016 ले शुरू करे हूँ। वास्तव में एक ठी गाय ले 30 एकड़ खेती करा जा सकत हे। जब गाय जन्म लेथे नी, जन्म ले लेके ओकर मरत तक खाद बनथे। जब गाय जन्म लेथे, तो ओकर जेर खाद बनथे, जोन ला हमन फूल गिरथे, वो फूल ला संरक्षण करके ओकर खाद बनाया जाथे। जैसे हम जानथन कि गाय हमर कब डारही, कब पिला दिही, ओला जानथन, वो समय में 8 दिन पहले छेना राख रखना है हमला, कम एक झोंका। वो छेना राख ला रख के जब गाय ब्यातही, ओकर पानी गिरही, तो पानी ला ओमे छिड़क देना है, पानी ला बहन देना नहीं ना, राख ला फेंक देबो, छिड़क देबो तो और सोख लिही ओहा। ओकर बाद फूल गिरही, फूल गिरही तो ओला एक ठो मटका में लेके, वो राख ला सब ला लेके 90 दिन पर जमीन में गाड़ देना है। जमीन में गाड़ दे के बाद ओहर हमला 2.5 किलो खातू मिलही, जो सीमेंट कलर के रही। अगर 50 ग्राम भी ओला हर स्प्रेयर में देथन तो ओमे के बहुत टॉनिक के काम करथे, फोलिक एसिड और एमिनो एसिड सब ला वो हर प्राप्त करथे। ओकर बाद गाय बढ़त जाथे तो ओकर गोमूत्र से कीटनाशक बनथे, खातू से हमर बायोगैस बनही, केंचुआ खाद बनही, ओला खेत में डालथन। अब जब गाय मर जाथे तो ओकर समाधि खाद बनथे। समाधि खाद, एक ठी गाय के समाधि खाद 3 एकड़ खेती बर पर्याप्त हो जाथे। ओमे कोई समाधि खाद बनाबो तो ओकर डीएपी यूरिया के ओमे मतलब नहीं बनथे, खेत में देबो। समाधि खाद ओला ऐसे बनथे, ओला जब गाय मर जाथे तो 6 फीट गड्ढा कोड़ के ओमे गोबर के लेप लगा दिया जाही गाय में, ऊपर से 20 किलो नमक दिया जाही और ढक दिया जाही। एक साल में ओहर तैयार होथे। एक साल बाद ओला निकालबो, तो हमला 3 एकड़ के खाद मिलही ओमे। और गाय के सींग से सींग खाद बनथे। सींग खाद ला नवरात्रि से नवरात्रि बनाए जाथे। जैसे दशहरा की नवरात्रि होही, तो ओमे गाय के सींग में गोमूत्र और गोबर ला आटा जैसे गूंथ के ओमे भर दिया जाथे और जमीन में गाड़ दिया जाथे। जमीन में गाड़े के बाद फिर चैत्र की नवरात्रि में ओला निकालथन। और भी एमिनो एसिड, ह्यूमिक एसिड और कई प्रकार के पोटाश मन के और पूर्ति करथे हमर फसल ला जब स्प्रे करथन। ऐसे मैं जैविक खेती करत हूँ। और अभी जोन डीएपी यूरिया हमन देथन, ओकर बर अभी एक ठी मैं मोबाइल में सर्च करके समाधि खाद बना, एक ठी खाद बनाए हूँ ओकर, फट्टी खाद। जैसे 1 एकड़ में हम एक बोरा डीएपी देथन तो हमला मात्र आधा बोरा, आधा बोरा ले भी कम लगही। फट्टी खाद बनाथन, फट्टी खाद बनाए बर हे, एक ठी प्लास्टिक में, जैसे 50 प्लास्टिक लेना है हमला, 50 किलो डीएपी में 1.5 कुंटल हमला मिट्टी ला, चाहे खाद या केंचुआ खाद, ओला मिला के, सब ला मिला के, गोमूत्र और आधा किलो गुड़, सब ला मिला के पन्नी ला ढक देना है 3 दिन बर। 3 दिन बाद ओला निकालबो, एक बार फिर मिला के फिर 3 दिन ढक देबो। ओला अगर प्रयोग करत हन त हमला आधा बोरा हर भी हमला एक बोरा ले ज्यादा काम करत हे। एला मैं इस साल प्रयोग करे हूँ। अभी केंचुआ खाद भी मोर करा पर्याप्त मात्रा में है, केंचुआ भी मैं पालन करत हूँ। ये सब खाद मन ला बना के अपन खेती में प्रयोग करत हूँ। इस प्रकार से जैविक खेती करत हूँ। अतकी कह के मैं मोर वाणी ला विराम देत हूँ। नमस्ते, जय जोहार।